तो राधे राधे भाई लोग, आज हमनी के साथे अलगे फ्रॉड हो गइल सो। तो आज सावन के लास्ट सोमवारी और हमनी के घरे से अनहर ही निकल गइन जब ब्रह्मपुर जाए खातिर। उ जब पहुंचला के बाद हमनी के देखतन कि मंदिर से 500 मीटर की दूरी पे एगो अइसन मार्केटिंग लगा देवल गइल बा कि गाड़ी टांगियो के तू पार नहीं कर सकत। कुछ देर छानबीन कइला के बाद हमनी के पता चलल कि एगो सरकार अलगे नियम लगइले बाटे, हेने एगो गाड़ी के पार्किंग बनइले बाटे। तो हमनी को जब पहुंच के देखतन कि पूरा ग्राउंडे में टाइल्स बिछावल बाटे हो। अरे इतना ज्यादा टाइल्स बिछावल रहे कि ग्राउंड तो ग्राउंड जौन गली से मंदिर जाए के रहे उहो गली में टाइल्स बिछावल रहे। हमनी के भरपूर टाइल्स के मजा लेके जाते रह कि एगो तलहिए बीच में का जाने कहवा एगो नदी आइला, हमनी के दोस्त ओकरे में गिर गेलन चुभुक से ना। ई सब अभी खत्म भइल रहे कि हमनी के पहुंच गइन जब ब्रह्मपुर पोखरा भेजिया। हमनी के नहइला उइला के बाद जल लेके चल लेन जा लाइन के मजा लेवे। लाइन इतना दूर तर रहे कि का बताई। हमनी के तो लाइन लाग गनी जा, लेकिन देखत रहे कि बीच में लोग बड़ी फ्रॉड करत रहे, कोई कोई के घुसा लेते रहे। तो हमनी के बड़ी अफसोस होत रहे। काफी समस्या के बाद हमनी के पारी आइल और वजह से लाइन आगे बढ़े के जब शुरू भइलस नु तो का बताई, प्रशासन बहुत ज्यादा टाइट रहे, कोई के घुसे देत ना रहे। हमनी के पहुंच गई जा काफी देर के बाद मंदिर तो लौके लागल रहे और काफी मशक्कत के बाद हमनी के मंदिर के बहुत करीब पहुंची जा। हो जाए इतना घुमा के मार्केटिंग लगावल गई रहे कि माथे चक्रिया गइलस। आ मंदिर के भीड़ इतना ना फाका रहे कि लोग दौड़ दौड़ के जात रहे। खाली जितना भीड़ भाड़ रहे कोचा कोचू सब पीछे ही रहे का। लोग के बहुत जल्दी रहे जल चढ़ाए खातिर। मंदिर के अंदरवा जाके देखतनी कि मंदिर के बरांडा में लोग खड़ा होकर एकदम सेल्फी उल्फी ले ले बैठे। तो हमारे लाल के अंदर हो पूरा फाका हो गोइला के बाद देखतनी कि मतलब मुड़ी कटा तटे हो। तो काफी मशक्कत के बाद हमनी के जल उल चढ़ाई जा, फिर हमनी के भगवान के गोड़ लाग के नाम लेके चल जा अपन गाड़ी की ओर। जब हमनी के रिटर्निंग जाते हैं तो हमके देख के काफी अफसोस भइल कि लोग गाड़ी मंदिर के गेट भी लेके आवत आटे और हमनी के गाड़ी पार्किंग में लगा के चल बन जा। ये भइल हमनी साथे आज बहुत बड़का फ्रॉड। अगर वीडियो अच्छा लगल तो चैनल के लाइक सब्सक्राइब